बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। इन्ना फ़तहना लक फ़तहन मुबीना। ऐ नबी, बेशक असां तोखे पधरी फतह ॾिनी। लियग़फ़िर लक अल्लाहु मा तक़द्दम मिन ज़ंबिक वमा तअख़्ख़र वयुतिम्म निअमतहु अलैक वयहदियक सिरातन मुस्तक़ीमा। अल्लाह तुंहिंजूं अॻियूं पोयूं सभई कमियूं माफ़ करे छॾियूं ऐं तो ते पंहिंजी नेमत पूरी कई ऐं तोखे सही वाट वठाई। वयंसुरक अल्लाहु नस्रन अज़ीज़ा। ऐं अल्लाह तोखे ज़बरदस्त सोभ ॾिए। हुवल्लज़ी अंज़ल अस्सकीनत फ़ी क़ुलूबिल मुअमिनीन लियज़दादू ईमानन मअ ईमानिहिम वलिल्लाहि जुनूदुस समावाति वल अर्दि वकान अल्लाहु अलीमन हकीमा। इहो ई त आहे जंहिं मोमिननि जे दिलुनि ते आथत नाज़िल कई तां त पंहिंजनि ईमाननि सां गॾु उहे अञा हिकु ॿियो ईमान वधाइनि। आसमाननि ऐं ज़मीन जा समूरा लश्कर अल्लाह जे हथ वस आहिनि ऐं अल्लाह ॼाणंदड़ ऐं दानाव आहे। लियुदखिल المؤمنين والمؤمنات جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها ويكفر عنهم سيئاتهم وكان ذلك عند الله فوزا عظيما। त जीअं मोमिननि ऐं मोमिनाणियुनि खे सदाईं रहण लाइ अहिड़ियुनि जन्नतुनि में दाख़िल करे जिन जे हेठां नहरूं पियूं वहंदियूं ऐं संदन मदायूं खाउन मेटे छॾे ऐं अल्लाह वटि इहा तमामु वॾी कामयाबी आहे। ويعذب المنافقين والمنافقات والمشركين والمشركات الظانين بالله ظن السوء عليهم دائرة السوء وغضب الله عليهم ولعنهم وأعد لهم جهنم وساءت مصيرا। ऐं उन्हनि मुनाफ़िक मर्दनि ऐं मुनाफ़िक औरतुनि ऐं मुशरिक मर्दनि ऐं मुशरिक औरतुनि खे सज़ा ॾिए जिन जा अल्लाह जे बारे में निहायत ख़राब गुमान आहिनि। बुछड़ाईअ में हू पाण अची विया आहिनि ऐं मथनि अल्लाह जो ॾमर थियो आहे। मथनि लानत विधी अथाईं ऐं उन्हनि लाइ जहन्नुम तयारु कयो अथाईं जेको ॾाढो बुछड़ो ठिकाणो आहे। वलिल्लाहि जुनूदुस समावाति वल अर्दि वकान अल्लाहु अज़ीज़न हकीमा। आसमाननि ऐं ज़मीन जा लश्कर अल्लाह जे हथ वस आहिनि ऐं हू ज़बरदस्त हिकमत वारो आहे। इन्ना अरसलनाक शाहिदन व मुबश्शिरन व नज़ीरा। ऐ नबी, असां तोखे शाहिदी ॾींदड़, ख़ुशख़बरी ॾींदड़ ऐं ख़बरदार कंदड़ बणाए मोकिलियो आहे। लितुअ्मिनू बिल्लाहि व रसूलिहि व तुअज़्ज़िरूहु व तुवक़्क़िरूहु व तुसब्बिहूहु बुक्रतन व असीला। तां त तव्हां अल्लाह ऐं संदसि रसूल ते ईमान आणियो ऐं संदसि साथ ॾियो ऐं संदसि अदब ऐं ताज़ीम करियो ऐं सुबुह ऐं शाम अल्लाह जी पाकाई बयान कंदा रहो। इन्नल्लज़ीन युबाइऊनक इन्नमा युबाइऊन अल्लाह यदुल्लाहि फ़ौक़ ऐदीहिम फमन नकस फइन्नमा यनकुसु अला नफ्सिहि वमन औफ़ा बिमा आहद अलैहि अल्लाह फसयुअतीहि अजरन अज़ीमा। यकीनन ऐ नबी, जिन माण्हुनि तोसां पे बैत कई उन्हनि असुल में अल्लाह सां पे बैत कई। अल्लाह जो हथ संदन हथनि जे मथां हो। हाणे जेको उन जे अहद खे टोड़ींदो त उन जी टोड़ण जी शामत संदसि मथां पवंदी ऐं जेको उन जे अहद खे पाड़ींदो जेको हुन अल्लाह सां कयो आहे त जल्द ई अल्लाह खेसि तमामु वॾो अजुर अता कंदो। سيقول لك المخلفون من الأعراب شغلتنا أموالنا وأهلنا فاستغفر لنا يقولون بألسنتهم ما ليس في قلوبهم
قل فمن يملك لكم من الله شيئا إن أراد بكم ضرا أو أراد بكم نفعا بل كان الله بما تعملون خبيرا. बहराड़ीअ वारनि मां जेकी माण्हू पोइते छॾे ॾिना विया हुआ से हाणे ज़रूरु तोखे अची चवंदा त असांखे पंहिंजनि मालनि ऐं ॿारनि बचनि जे फ़िक्र रुधल रखियो आहे। तूं असां लाइ माफ़ी जी दुआ घुर। उहे जेकी पंहिंजे ज़बानुनि सां चवनि था सो संदन दिलुनि में नाहे। चवीन त चङो जे ईअं आहे त पोइ तव्हांजे मामले में कंहिंखे ताक़त आहे त अल्लाह जे फ़ैसिले खे रोके सघे जेकॾहिं हू तव्हांखे को नुक़सानु पहुचाइणु घुरे या वरी को फ़ाइदो ॾियणु चाहे। तव्हांजे अमलनि खां त अल्लाह ई वाक़िफ़ आहे। بل ظننتم أن لن ينقلب الرسول والمؤمنون إلى أهليهم أبدا وزين ذلك في قلوبكم وظننتم ظن السوء وكنتم قوما بورا. बल्कि तव्हां ईअं सम्झो हो त रसूल ऐं मोमिन त पंहिंजनि घरनि ॾांहुं कॾहिं बि मोटी न सघंदा ऐं इहो ख़्यालु तव्हांजे दिलनि खे ॾाढो सुठो लॻो तोणे जो तव्हां गुमान त ॾाढो बुछड़ो कयो हो ऐं तव्हां अंदर जा ॾाढा खोटा माण्हू आहियो। ومن لم يؤمن بالله ورسوله فإنا أعتدنا للكافرين سعيرا. जिन अल्लाह ऐं संदसि रसूल ते ईमान न आंदो आहे अहिड़नि काफ़रनि लाइ असां भड़कंदड़ बाहि तयार कई आहे। ولله ملك السماوات والأرض يغفر لمن يشاء ويعذب من يشاء وكان الله غفورا رحيما. आसमाननि ऐं ज़मीन जी बादशाही जो मालिक अल्लाह ई आहे जंहिंखे वणेसि माफ़ करे ऐं जंहिंखे वणेसि सज़ा ॾिए ऐं हू गफ़ूर रहीम आहे। سيقول المخلفون إذا انطلقتم إلى مغانم لتأخذوها ذرونا نتبعكم يريدون أن يبدلوا كلام الله قل لن تتبعونا كذلكم قال الله من قبل فسيقولون بل تحسدوننا بل كانوا لا يفقهون إلا قليلا. जॾहिं तव्हां गनीमत जो माल हासिल करण लाइ वञण लॻंदव त उहे पोइ ते छॾे ॾिनल ज़रूरु तव्हांखे चवंदा त असांखे बि साण हलणु ॾियो। उहे चाहिनि था त अल्लाह जो फरमान बदिलाए छॾीनि चई छॾीनि त तव्हां कंहिं बि तरह असां सां गॾु नथा हली सघो। अल्लाह अॻुवाट ई ईअं फरमाए चुको आहे। उहे चवंदा त न बल्कि तव्हां असां सां हसद करियो था बल्कि उहे माण्हू सही ॻाल्हि घटि सम्झंदा आहिनि। قل للمخلفين من الأعراب ستدعون إلى قوم أولي بأس شديد تقاتلونهم أو يسلمون فإن تطيعوا يؤتكم الله أجرا حسنا وإن تتولوا كما توليتم من قبل يعذبكم عذابا أليما. उन्हनि पोइ ते छॾे ॾिनल बहराड़ीअ वारनि खे चई छॾ त सिघो ई तव्हांखे अहिड़नि माण्हुनि सां विढ़ण लाइ सॾियो वेंदो जेकी ॾाढा ताक़तवर आहिनि। तव्हांखे उन्हनि सां विढ़णो पवंदो या वरी उहे मुती थी वेंदा। पोइ जे तव्हां तंहिं वक़्तु जिहाद जे हुकुम ते अमल कयो त अल्लाह तव्हांखे भलो अजुर ॾींदो। पर जे वरी बि तव्हां मुंहुं मोड़े वियो जीअं अॻे मोड़े विया हुयो त पोइ अल्लाह तव्हांखे दर्दनाक सज़ा ॾींदो। ليس على الأعمى حرج ولا على الأعرج حرج ولا على المريض حرج ومن يطع الله ورسوله يدخله جنات تجري من تحتها الأنهار ومن يتولى يعذبه عذابا أليما. हाँ बाक़ी जेकॾहिं अंधो ऐं मंडो ऐं बीमार जिहाद करण लाइ न अचनि त का मयार नाहे। जेको अल्लाह ऐं संदसि रसूल जी फर्मा बरदारी कंदो अल्लाह उनखे अहिड़ियुनि जन्नतुनि में दाख़िल कंदो जिन जे हेठां नहरूं वहंदियूं ऐं जेको पुठी ॾींदो तंहिंखे हू दर्दनाक अज़ाब ॾींदो। لقد رضي الله عن المؤمنين إذ يبايعونك تحت الشجرة فعلم ما في قلوبهم فأنزل السكينة عليهم وأثابهم فتحا قريبا. अल्लाह मोमिननि खां राज़ी थी वियो जॾहिं हू वण हेठां तोसां बैत करे रहिया हुआ। संदन दिलनि जो हाल खेसि मालूम हो
पोइ हुन मथनि आथत लाथो ऐं खेनि इनाम में वेझड़ी फतह अता कयाईं ومغانم كثيرة يأخذونها وكان الله عزيزا حكيما ऐं झझो गनीमत जो माल खेनि ॾेई छॾियाईं जंहिंखे हू सुतती हासिल कंदा अल्लाह ज़बरदस्त दानाव आहे وعدكم الله مغانم كثيرة تأخذونها فعجل لكم هذه وكف أيدي الناس عنكم ولتكون آية للمؤمنين ويهديكم صراطا مستقيما अल्लाह तव्हां सां जजी गनीमत जे माल जो वाइदो थो करे जेको तव्हां हासिल कंदव फ़िलहाल त हुन इहा फतह तव्हांखे ॾिनी ऐं माण्हुनि जा हथ तव्हांजे ख़िलाफ़ उथण खां झले वरिताईं तां त इहा ॻाल्हि मोमिननि लाइ हिकिड़ी निशानी बणिजी पवे ऐं अल्लाह तव्हांखे सिधो रस्तो ॾेखारे وأخرى لم تقدروا عليها قد أحاط الله بها وكان الله على كل شيء قديرا इन खां सवाइ हू ॿियनि गनीमतुनि जो बि तव्हां सां वाइदो थो करे जिन जी अञा तव्हांखे सघ नाहे अल्लाह सो उन्हनि खे घेरे में आणे छॾियो आहे अल्लाह हर शइ ते क़ादिर आहे ولو قاتلكم الذين كفروا لولوا الأدبار ثم لا يجدون وليا ولا نصيرا उहे काफ़र जेकॾहिं उन वक़्तु तव्हां सां जंग कनि हा त पक सां पुठी ॾेई भॼनि हा ऐं पोइ को भर झलो ऐं मददगार न मिलेनि हा سنة الله التي قد خلت من قبل ولن تجد لسنة الله تبديلا इहा अल्लाह जी रीत आहे जेका अॻे खां वठी हलंदी अचे थी ऐं तूं अल्लाह जी रीत में का बि फेर फार न ॾिसंदे وهو الذي كف أيديهم عنكم وأيديكم عنهم ببطن مكة من بعد أن أظفركم عليهم وكان الله بما تعملون بصيرا उहो ई आहे जंहिं मके जी वादीअ में उन्हनि जा हथ तव्हां खां ऐं तव्हांजा हथ उन्हनि खां रोके वरिता तोणे जो हू तव्हांखे मथनि सोभारो करे चुको हो ऐं जेकी कुझु तव्हां पिया कयो अल्लाह उनखे पिया ॾिठो هم الذين كفروا وصدوكم عن المسجد الحرام والهدي معكوفا أن يبلغ محله ولولا رجال مؤمنون ونساء مؤمنات لم تعلموهم أن تطؤوهم فتصيبكم منهم معرة بغير علم ليدخل الله في رحمته من يشاء لو تزيلوا لعذبنا الذين كفروا منهم عذابا أليما इहे ई त आहिनि जिन कुफुर कयो ऐं तव्हांखे मस्जिद हराम खां रोकियो ऐं नज़राने वारनि उठनि खे क़ुर्बानीअ वारे हंधि पहुचणु न ॾिनो जेकॾहिं अहिड़ा मोमिन मर्द ऐं औरतूं न हुजनि हा जिन खे तव्हां नथा ॼाणो ऐं इहो ख़तरो न हुजे हा त अणॼाणाईअ में तव्हां उन्हनि खे बि लताड़े छॾींदव ऐं पोइ उन जे करे तव्हां कंहिं ॾचे में पइजी वेंदव तां त अल्लाह पंहिंजी रहमत में जंहिंखे वणेसि दाख़िल करे छॾे इहे मोमिन अलॻि थियल हुजनि हा त मके वारनि मां जेके काफ़र हुआ तिन खे असां ज़रूरु सख़्तु सज़ा ॾियूं हा إذ جعل الذين كفروا في قلوبهم الحمية حمية الجاهلية فأنزل الله سكينته على رسوله وعلى المؤمنين وألزمهم كلمة التقوى وكانوا أحق بها وأهلها وكان الله بكل شيء عليما जॾहिं उन्हनि काफ़रनि पंहिंजनि दिलुनि में जाहिलियत वारो ज़िद विहारियो त अल्लाह पंहिंजे रसूल ऐं मोमिननि ते आथत नाज़िल फरमाई ऐं मोमिननि ते तक़वा वारी ॻाल्हि लाज़िम कई जो उहे ई उन्हीअ जा वधीक हक़दार ऐं उन जे लाइक़ु हुआ अल्लाह खे हर शइ जी ॼाण आहे لقد صدق الله رسوله الرؤيا بالحق لتدخلن المسجد الحرام إن شاء الله آمنين محلقين رؤوسكم ومقصرين لا تخافون فعلم ما لم تعلموا فجعل من دون ذلك فتحا قريبا
हक़ीक़त में अल्लाह पंहिंजे रसूल खे सचो ख़्वाब ॾेखारियो हो जेको बिल्कुलु हक़ीक़त मुताबिक़ हो। इंशा अल्लाह तव्हां ज़रूर मस्जिद हराम में पूरी तरह अमुन अमाना सां दाख़िल थींदव। पंहिंजा मथा कूड़ाए तोड़े वार कतराए ऐं तव्हांखे को बि डपु डाव न हूंदो। हुन त पे ॼातो जंहिंखे तव्हां नथे ॼातो। तंहिं करे इहो ख़्वाब पूरो थियण खां अॻु हुन इहा वेझी फतह तव्हांखे अता फ़रमाई। والذي أرسل رسوله بالهدى ودين الحق ليظهره على الدين كله وكفى بالله شهيدا। उहो अल्लाह ई आहे जंहिं पंहिंजे रसूल खे हिदायत ऐं सचे दीन सां गॾु मोकिलियो तां त उनखे हर हिकु दीन ते ग़ालिब करे छॾे ऐं इन बारे में अल्लाह जी शाहिदी काफ़ी आहे। محمد رسول الله والذين معه أشداء على الكفار رحماء بينهم تراهم ركعا سجدا يبتغون فضلا من الله ورضوانا سيماهم في وجوههم من أثر السجود ذلك مثلهم في التوراة ومثلهم في الإنجيل كزرع أخرج شطأه فآزره فاستغلظ فاستوى على سوقه يعجب الزراع ليغيظ بهم الكفار وعد الله الذين آمنوا وعملوا الصالحات منهم مغفرة وأجرا عظيما। मुहम्मद अल्लाह जो रसूल आहे ऐं जेकी माण्हू इन जा साथी आहिनि से काफ़रनि ते सख़्तु ऐं हिक ॿिए ते महिरबान आहिनि। तूं जॾहिं मथनि नज़र विझंदे त खेनि रुकू सजदा कंदे ऐं अल्लाह जो फज़ुल ऐं राज़ पोइ ॻोल्हींदे ई ॾिसंदे सजदनि जा निशान संदनि पेशानियुनि ते मौजूदु आहिनि जिन सां उहे अलॻि सुञाता वञनि था। इहो आहे उन्हनि जो अहवाल। तौरात में ऐं इंजील में संदनि मिसाल हीअं ॾिनो वियो आहे त ॼणु हिकु पोख आहे जंहिंजो पहिरियां ई सलो फुटी निकितो पोइ उनखे ज़ोर वठायईं पोइ उहा झुगटा थी ऐं पोइ वरी पंहिंजी ॾांडीअ ते खड़ी थी बीठी जो कुड़मीअ खे वणे थी त जीअं काफ़र संदन वधण विझण ते साड़ में सड़नि। इन ई टोले वारा माण्हू जिन ईमान आंदो आहे ऐं नेक अमल कया अथनि तिन सां अल्लाह गुनाहनि जी बख़्शिश ऐं तमामु वॾे अजर जो वाइदो फ़रमायो आहे।